कितले पडल्याने माकापासून मारलेलो असतात तुम्ही रात्री उठून आव ना अंगा साभावलाय ना लाईट सांग कित्या तुझी वस्तू तुझ्या हाती बनायला बाईने मला लेडीज बाईले मोठे मार एके वाटेन बायल माका मारता आणि एके वाटेन वो माका पिवयता आगे बाईले हे सोमार होते अरे बाबा आता गोवान बाहेर एक मारले जाल्यार बायलो रोखड्याच वचून गोवाचेर केस करता आवय तेका लागून एक एक पाच चितून नाकपासून काजर नाक दिसवल्या सात गेलाय त्या तुझी देखते काय बरे चेडू बरा सामाटा एक गो बाहेर असा त्या गोष्टी त्या बरे भाशेन सामाटा हे घरा बरो सामापता हे सामाटा आणि ते इकडे शेरपे जीद वाचता का सारखं धूळ सारखं बघा होय बाबा सनिफा ट्रेसी आमका आता करू केता तेना ही चमकी सोन आमका पावता ती खबर सोडा बाबा हात तू जेवण आणता चल बाय सगळं जेवण आण आता इथे आडम आज रामदास बाबाचे असं जे बाबू आणि ते त्या बाबा बी आवाज आणले माग ते डावडू लागत आहे भऱ्या नातरे होता तो ये पिछे मामी अंगे अंगे माझी मामी बुरी आहे किती जेवणाला रुचीन घेतो किती अरे कोणासोबाची दिस इज नॉट फेअर यार रे कोण बुजायला होणे रे हे पोता आणि माहिती दोन टाक्यो मुझे बाहेर डेअरिंग म्हण आता पावले मरे तू का येता पळतो बघा तुझे स्पेअर पार्ट आहे काय म्हणून आऊला उजवला सांगा तू आणि दुसऱ्या होबरा होता त्यांचे स्वतःचा तुम्ही मग ओळखू नको ट्रेसी येता हो छे ना आणि हे मी म्हणून ओळखतो मग का येता हो दुनिया देवा हे लेतावाचे स्वरपाटे करून केस आणि दिस आहे हे हुई उडे कोण म्हणजे किती बघा रे पुढे जाऊ दो चला बोय होय मग आता कोणतरी काकी द्या पाहिजे तू कामी द्या हुस हॅलो हॅलो तू रॅमसन उलयता वयर एमसन उलयता हांव कोलवा पुलीस स्टेशनांतल्यान उलयता पुलीस स्टेशन कितें जालें सर तुजे बायलेन तुजेर आनी तुजे मांचेर कंप्लेंट केला म्हजे बायलेन म्हजेर आनी मागीर कंप्लेन केला वय जाता तुवें बेगीन पुलीस स्टेशनांत ये अरे एक मात कोण आणि कोण
परत तुका बायराच्या ऑफिसात मेळचें पडटलें उपरांत तुका कोणतरी घेवतोरी कित पावर आसा तो आगे वस्तरे पावर दाखोवपाक जाय जाल्यार गांवचे सरपंच मंत्री MLA वायट काम करताय तेंका दाखय मुगो हा हे दिले लेट कित्याक जाताय तू तुमको कित्याक सोदायता बाय आमकां पोलीस स्टेशनार कित्याक धाडटा बाय आमी तुका कितें वायट केलां ट्रेसी एक फावटी गो बायलेचे केसता पुलिशेन पातोच घराची सवस काय काबार हातून तुका पुलीस पाडी देखीत दितलो कोर्टांत वचून उपरांत तू कोर्टांत येतले हातून तुकाय सुसेग आसतना तुज्या घोवाकूय ओके म्हणटा म्हज्या भावाचेर तूं मिठ्यो मारता तुका हांव जिवाक सोचिना तुका एक एकदां प्रमाण करता कर सर सोयताना म्हज्या दोळ्यान बाबा हे आनी मशीन रिपेअर जाताना वयल्या सोमना देव स्मोय मानी करते हा स्क्रॅपात उडोवपा मर उडया तेका तूं कांय टेन्शन घेना एकतरी आयको कितें जालें न्हू टेन्शन घेना तुका फोनार एकूच फोन मार आनी शेजऱ्या पळय अरे सगळी शेजारी पासून ताका सपोर्ट करता कोण आकारता येना हांवें ताका कितले भाशेन सांगले सगळी म्हटल्यार देवसाराचें काम आनी काजारी जिवीत म्हणजे कितें आसा तें खावून दीस सारपाचें अशें केल्यार देवूय खुशाल जाता आता शेजार तेसली एक तरी कोकडी कोणागे हळपा रोख खाता न्हू शिवको धावलाय नाही रोग बरं चयतली तेश कोन हे पाड पडलें टेन्शन घेना हेच शेरपे दुस्माना पासून निर्मिता का माय भितर वचून नूडल्स कितें घेवन येता वय बाय अरे सगळे जोड भायर पडले अरे